जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। जाओ, जाओ, सिनेमा देखो। चल। अउ फिल्म में काम करना अमलेश नागेश के साथ एक बार आप मन ला? अरे जरूर, वो काम करना चाहेगा तो क्यों नहीं? मैं नहीं करूँ ऐसे। Oh my God! अरे बस कर, पगले रुलाएगा क्या? नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आप मन ला तो मालूम ही हे, 5 मई से ले शुरू होगे मया के कहानी छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज हो चुके हे। अउ वो फिल्म में कोन हे तेला आप मन भली भांति जानत हो। हमर बीच में बैठे हे कॉमेडी किंग अमलेश नागेश, सुपरस्टार, हमर छत्तीसगढ़ के मुख्य अभिनेता अउ मुख्य अभिनेत्री एल्सा घोष हे, डायरेक्टर सतीश जैन जी हे अउ प्रोड्यूसर छोटेलाल साहू जी। तो आवव संगवारी हो, हमन ह गोठ बात करबो स्टार कास्ट ये फिल्म के हमर बीच में हबे। अउ आप मन ला तो मालूम हे, छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर में ये फिल्म लगे हे अउ जितना जगह भी लगे हे, अभी आज संडे हरे अउ पूरा जगह हाउसफुल चलत हे, धमाकेदार शुरुआत होए हे ये फिल्म के। का कहना हे हीरो हीरोइन के, चर्चा करथन संगवारी हो। सबले पहली तो आप मन ला बहुत बहुत बधाई हे, आप मन के फिल्म सबो सिनेमा घर में हाउसफुल चलत हे। बिल्कुल, धन्यवाद अउ सबो को ले जय जोहार। जी, आपो मन ला बधाई हो। जी, thank you so much, जय जोहार। जी, कैसे लगत हे फिल्म रिलीज हो गए, जनता जनार्दन बहुत पसंद करत आप मन के फिल्म ला? मतलब मैं तो सोचे नहीं रहे हूँ कि जितना मया टिकटॉक में देत रहिस यूट्यूब में, तो अभी घर से निकलना पड़त हे अउ घर से निकल के अतना अगाध मया दुलार देही करके तो बहुत ज़्यादा खुशी होत हे, आँखी कान डबडबा जात हे। आप मन का बोलना चाहो? जी, जी, सेम, सारे शोज हाउसफुल जा रहे, सुपरहिट हो गई फिल्म, इतना प्यार दे रहे लोग, तो thank you, दिल से धन्यवाद। आप लोग हैं, आपके प्यार की वजह से हम लोग हैं हमारी फिल्म में, तो thank you so much. Amlesh भैया, आप मन हा उतना दिन से यूट्यूब में कॉमेडी वीडियो बनात रहे हो, फिल्म में काम करे हो, फिल्म में भी जो है आप मन ला काफ़ी पसंद करत हे लोगन मन हा, कॉमेडी से निकल के एक्शन रोमांस में अब नजर आ हो, कैसे रहिस हे जब शूटिंग चलिस हे ये फिल्म के, तो का कुछ अनुभव रहिस हे, कैसे तैयारी रहा हे आप मन के, थोड़ा ओला बताहू। जी बिल्कुल। लगभग बहुत सारा कमेंट देखे हूँ, यूट्यूबर हरे हीरो में और हीरो मटेरियल नहीं है, और ज़्यादातर वो उम्मीद करत रहिन कि ज़्यादातर कॉमेडी ही करे फिल्म में ऐसे करके, लेकिन मोर बर ये रहिस हे कि पता नहीं मैं वो कर पाहूँ कि नहीं जो कैरेक्टर दे थे सर ह ओला करके, लेकिन जनता पसंद करत हे, ये बर मोर बहुत बड़ी बात, एक्सेप्ट करत हे। तो बस सर, चैलेंजिंग तो रहिबे करही कि अलग-अलग कैरेक्टर करना रहिस हे, यूट्यूब अलग होथे अउ सिनेमा अलग होथे सर। आप मन का कहना चाहो, हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग सुपरस्टार के साथ काम करे हो? जी, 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 मैं अमलेश से मिली थी एकदम शूट के दिन ही सेट पे, और एकदम आ गया, एकदम घुल मिल गया कि मैं अमलेश हूँ और बहुत ही आसानी से काम हुआ हम दोनों के बीच। एज ए डेब्यू फिल्म बहुत ही बेहतरीन काम किया उसने और अच्छे तरीके से झेला है उसने मुझे। शाबाश। जी, बहुत ही बेहतरीन था। सतीश जैन सर के डायरेक्शन में आप मन के ये पहला फिल्म है। जी, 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 हाँ। बहुत ही अच्छा अनुभव था और जैसे कि मैं हर बार कह चुकी हूँ कि सर बहुत ही काम को लेके बहुत ज़्यादा डेडिकेटेड है, वो फोकस्ड है कि पहले आप काम कर लो, सीन्स वगैरह जो भी एकदम कर लो, उसके बाद आपको जो भी करना है करना। बट हाँ, जैसे कि हम सीन्स वगैरह को भी वो बैठ के हमको समझाते थे कि किस मूड में हमको करना है, कैसे करना है, पूरा एकदम डिटेल में हमको समझाते थे। तो जी हाँ, उनसे काम करके तो बहुत नया कुछ सीखने को भी मिला उनसे। उनका तो बहुत ज़्यादा एक्सपीरियंस है, वो भी हमारे काम में आएगा। तो जी हाँ, बहुत ही बेहतरीन था उनके साथ काम करके। भैया, हमन देखत हन कुछ कुछ ऐसे नेगेटिव कमेंट घलोक आत हे, वो मन ला का कहना चाहो जो मन नेगेटिव कमेंट करत हे आप मन के फिल्म ला लेके? देखो, सिनेमा समाज के दर्पण होथे और अभी समाज में का बीतत रथे, वो चीज़ ला चित्रित करथे हमर दर्शक मन ह। तो ये रियल स्टोरी रथे, ओमे नेगेटिव रथे, पॉजिटिव भी रथे। तो जाहिर सी बात है, नेगेटिव वाला मन नेगेटिव नज़रिया से देखही, पॉजिटिव वाला पॉजिटिव से देखही। लेकिन मोला लगथे कि अलग जोनर करे बर अभी टाइम हावे छत्तीसगढ़ में, काबर कि सिनेमा थोड़ा कम हावे, क्राइटेरिया छोटा है छत्तीसगढ़ के। लेकिन अगर हमर बोली भाखा के पिक्चर इसने बवाल मचात रही, सब मया देत रही, तो बिल्कुल अलग-अलग जोनर में पिक्चर बनही, मैं आशा करत हूँ यही। जी, परिवार वाला मन के का रिएक्शन रहिस, आप मन ला हीरो के रूप में देखिन हे? देखो यार, वो पहली बात तो घर के मन ला पता नहीं चले कि हीरो है, का हरे, कैसे हरे। मैं तो घर के लइका छरो हमेशा, तो ओमन बस के खुशी रहिस हे कि कहाँ ले कहाँ गए ऐसे करके। तो माँ भी थोड़ा से रोनहुत हो गे रहिस हे, कन डबडबात रहिस, आँखी वाँखी ज़्यादा बोले वोले नहीं सकत रहिस। घर जाए के बाद बोलत रहिस हे ऐसने कि अब्बड़ दिन ले घर ले बाहिर रहे लागथे, वो समय आ गए हे ऐसे कि देखे बर बस। मजा आवत आप मन ला फिल्म में काम करे से? हाँ सर, हर एक्टर के शौक रहिथे कि वो कहीं ना कहीं अच्छा जगह में अपन कलाकृति दिखाए सके करके, तो मोला बहुत जल्दी मिल गे मोर हिसाब से। मैं तो सोचे नहीं रहे कि अतका जल्दी मिलही करके, तो बहुत ज़्यादा खुश हूँ मैं तो। जी, आने वाला समय में आप मन के और कितना सारा फिल्म आने वाला है, कौन कौन से, कुछ बताओ आप? अब एक ठो गुइयां ही, ओकर बाद टीना टप्पर, ओकर बाद नहीं सोचे हूँ सर फिल्म बर। ज़्यादातर मैं अपन यूट्यूब में ज़्यादा काम करहूँ। अगर स्टोरी वगैरह ज़्यादा पसंद आही तो मैं बिल्कुल काम करहूँ। जी मैम, आप मन के आने वाला समय में कोई छत्तीसगढ़ी फिल्म? जी हाँ, फिलहाल तो मैं सब स्टोरी वगैरह सब सुन रही हूँ। मैं चाहती हूँ कि कुछ अच्छा सा फिल्म आए, जो भी आए, बट हाँ, मुझे लगता है कि बहुत जल्द एक अनाउंसमेंट तो होने ही वाली है। और हालांकि मेरी जो अपकमिंग आ रही है वो पैन इंडिया मूवी है, तो पांच भाषाओं में आएगी वो, हिंदी, तमिल, तेलुगु, मलयालम, कन्नड़, तो उसके लिए आप वेट करिए। मैम, गाना बहुत पसंद करत आप मन के फिल्म के। दोनों झन हमर बीच में हवो, हीरो हीरोइन। जाना जाना है ना, एक बार हमर दर्शक मन ला सुना देते एक, बिल्कुल दोनों। अरे, पिक्चर में भी प्रॉब्लम होथे मोला कि मैं लिरिक्स से भूल जाता हूँ, मैं अंते तंते गा दूँ तो जो पैसा ले ज़्यादा वो गा। अच्छा, ब्रेकिंग न्यूज संगवारी हो, हीरो से ज्यादा हीरोइन पैसा ले ये फिल्म। वैसे नहीं, मतलब कॉमेडी में बोला तो मैं। चलो चलो। हाँ। इनको आता नहीं है गाना, मैं जोर जबरदस्ती में से गवाते हैं ये लोग। तोर हाथ मा मोर हाथ हे, फिर काबर घबराना, जाना जाना है ना, तोर दिल के तीर तीर, मोला जाना है ना, जाना जाना है ना, तोर दिल के तीर तीर, मोला जाना है ना। जाओ जाओ, सिनेमा देखो। चल। मैं तो बोली ना, इसको अच्छा झेला है उसने। शाबाश। कैमरा। और फिल्म में काम करना अमलेश नागेश के साथ एक बार आप मन ला? अरे जरूर, वो काम करना चाहेगा तो क्यों नहीं? मैं नहीं करूँ ऐसे। करूँ, बिल्कुल करूँ यार। आप मन सीजी के वाइन्स कॉमेडी वीडियो में एकाध ठन में लेना चाहू मैडम? नहीं यार, मैं तो दाढ़ी मेछा में बन जाता हूँ ना, हीरोइन की जरूरत नहीं है। लेकिन जब कभी कर लेता है उसमें। जब पिक्चर रही तो मैं ज़्यादातर सजेस्ट करूँ एल्सा ला, फुल सपोर्टिव, मतलब ज़्यादातर ना टाइम जो होथे ना वो बचा दिही पक्का। और बहुत कुछ सीखे हूँ एकर से मैं। अरे बस कर, पगले रुलाएगा क्या? खुशी के आंसू। अच्छा, जाए के बेरा होत, आप मन के चाहने वाला, आप मन के फैन मन ला का कहना चाहू आप? आप सबो को धन्यवाद कि 5 मई के हमर पिक्चर रिलीज होइस हे और आप मन इतना मया देत, इतना मया देत, मैं का बताऊँ, जितना अंदर में रहिथे उतनी बाहर में रहिथे टॉकीज के। तो ज़्यादातर भीड़ भाड़ ला देखते हुए बुक माई शो से आप मन, हाँ, का बोलथे ओला, टिकट बुक कर लो। एडवांस बुकिंग, हाँ। हाँ, एडवांस बुकिंग कर लो ताकि जल्दी से सीट मिला और ये पिक्चर ला आप मन मया दुलार दे सको। और इसने मया दुलार हमेशा देत रहू। जी जी जी, बिल्कुल सेम वही है कि आप लोग इतना प्यार दे रहे हो हमको, जैसे उसने कहा जितनी बाहर है उतनी अंदर ही है। तो प्लीज़ भीड़ भाड़ से बचने के लिए बुक माई शो पे एडवांस बुकिंग कर लो और अपना मया दुलार ऐसे ही देते रहो हमको। बहुत बहुत धन्यवाद आप मन के समय देव। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में ले शुरू होगे मया के कहानी फिल्म के मुख्य अभिनेता अमलेश नागेश और अभिनेत्री एल्सा घोष। आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, चंद्रा टॉकीज भिलाई में अभी हाउसफुल चलत हे और आज तीसरा दिन हे, टिकट के मारामारी होत हे संगवारी हो। यदि आप मन अभी तक नहीं देखे हो तो बता चुके हैं मन ह, बुक माई शो में जाहू, टिकट बुक करहू, पहली ले टिकट मिलही तभे आप मन ह फिल्म देख पाहू। तो देर मत करो, जाओ अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में और मजा लाओ ले शुरू होगे मया के कहानी के। मैं दिलीप कुमार, कैमरामैन निखिल देवांगन के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।